उड़ जावसी, आ राख रहे इन ठौर, रहे इन, आ राख रहे। हो संतों, सुरगा सूं आयो रे संदेश। हो संतों, हो संतों। एक बूढ़ा माजिया री उम्र 70-72 साल। धर्मराज जी कह्यो, माजिया री उम्र पूरी होने लगी है, यमरा दूतां ने भेजिया के लेन आ जाओ। अब धर्मराज जी आया माजिया ने लेवण ने, और सुनिएगा, एक एक शब्द में मोती पिरोए कवियों ने। हो संतों, सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम रो। एक बार जयकार लगा दे। बोलिए अपने अपने माता पिता गुरुदेव की जय हो। ओ संता, सुरगा सूं आयो संदेश, बुलावो आयो राम रो। संतों, सुरगा सूं आयो रे संदेश, बुलावो आयो राम रो। माता जी घर में सो रिया है। धर्मराज जी के, माता जी उठो, सुनना, 5 मिनट का भजन है। वीडियो वाले भैया कैमरा एक जगह सेट करके बैठ जाओ। धर्मराज जी बोले, माता जी उठो। माता जी आंख खोलन पूछ्यो, आप कुण? के मैं धर्मराज। माता जी के तो चाय आई। अरे चाय कोनी, टाइम पूरो हो गयो। अब हालो, हालो म्हारा बीरा, चालो। माता जी के यूं कीकर हालो? अजे म्हारे घणा काम बाकी रियोड़ा है। धर्मराज जी के अबे कुछ भी नहीं है, अबे मैं आ गया हूं तो लेन ही। माता जी कहण लागा, धर्मराज जी, मैं तो इतना वर्षां में सुणियो के लेवणे वास्ते यमरा दूत आया करे, आप खुद। धर्मराज जी के मैं आपरा पोथी पाणा पढ़िया, आप पूरी उम्र भगवान रा भजन करिया, आपरे माता पिता सास ससुर री सेवा करी, आपरे पति री सेवा करी, धर्म करियो, दान करियो, पुण्य करियो, इण वास्ते मैं खुद आपने लेवणे। माता जी के मैं इतना अच्छा कर्म करिया? धर्मराज जी के हाँ। तो माता जी के अगर मैं इतना अच्छा कर्म करिया हूं तो थोड़ो समय तो मने। धर्मराज जी के और नहीं हुए माता जी। अगर जब डेट फाइनल हो गई, तिथि फाइनल हो गई, टाइम पीरियड फाइनल हो गया, उसके बाद में 1 सेकंड का भी विलंब। माता जी के धर्मराज जी, अगर म्हारे इतनी भजन करियोड़ा, इतनी पुण्याई है, ज्यादा टाइम नहीं मांगूं, 5 मिनट मांगूं। कितना मिनट? 5। धर्मराज जी कियो, माता जी, 70-72 साल में कीं नहीं होया तो 5 मिनट में भळे एड़ा कांई जरूरी काम है जो 5 मिनट में कर लो। अब एक एक मिनट की वैल्यू समझना। माता जी कहण लागा, धर्मराज जी, हे प्रभु, 1 मिनट प्रभु म्हाने देवो, करां बेटा सूं बात। पहलो मिनट प्रभु म्हाने देवो, मैं करां बेटा सूं बात, हो, करां बेटा सूं बात। माता जी ने चार बेटा। चारूं बेटा ने माँ खन्ने बुलाया, आपरे माचा रे खन्ने बैठाया, हाथ फेरिया, लाड कोड करियो और माताजी बेटा ने कहण लागा, बेटा, अलमारी में रुपया पड़िया, अलमारी में गहना पड़िया, आपस में लीजो थे तो बाटी, बुलावो आयो राम रो। अलमारी में रुपया पड़िया, आपस में लीजो थे बाटी, बुलावो आयो राम रो। सल्ला स्वर्गा सूं आयो संदेशी, बुलावो आयो राम रो। बाकी सभी सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं। सुनना, एक एक मिनट की वैल्यू। पहलो मिनट म्हाने दो, म्हे करां बेटा सूं। चारूं बेटा ने बुलान बैठाया, हे बेटा, आ नी म्हारे गया रे बाद में थे आपस में लड़ लो या गवाड़ी रो भूंडो लाग जा। ए बंगला, गाडा, घोड़ा अबे होण लागा है। पहली केवता गवाड़ी, पहला कई केता गवाड़ी, के जिणे घर में धीणो धापो कई है, घर में गायां भैंस्यां, और घर में गायां भैंस्यां होती उणे ईज गवाड़ी। पहला लोग रुपया टको नहीं देखता, सगपण करता, रिश्तो करता नी, तो ई घर में धीणो धापो देखता के फलाण जी री गवाड़ी कीकर है, के घर में गायां भैंस्यां होय तो म्हारी बेटी होरी रे। पहली खूंटा गिणता के घर में गायां भैंस्यां कित्ती है, और आज रो टेम है खूंटा उकलियोड़ा गिणे, के आ नी गायां भैंस्यां रो आगे होयो तो म्हारी छोरी दुखी हो जाए। ये समय चेंज हुआ, हुआ, हुआ। मेरी माताओं, जेड़ा संस्कार देन थाणे बेटियां ने घरूं भेजोला, एड़ा ही संस्कार री थाणे घर में बिंदणियां भी आवेला। बेटियां ने चोखा संस्कार देजो। स्कूलां में थे जान किताबी ज्ञान देवोला, पुस्तक री पढ़ाई करवा दोला, लेकिन संस्कार मायता रे दियोड़ा काम आवेला। संस्कार आपको देना है और संस्कारों के साथ साथ में सत्संग में बैठाने भी सिखाओ, क्योंकि यहाँ पर जो मिलेगा वो स्कूलों में नहीं। वा गवाड़ी होती, घर में धीणो धापो। ए रूम बणावता नी, उणे केवता ओरो। कई केता? ओरो। ओरो रो मतलब कई? और रो। और रो। 2 दिन रो, 4 दिन रो, महीनो रो, 10 महीना रो, और रो। हमें बणावे कमरो। हमें कई बणावे? कमरो। 10 दिन कमरो, हफ्तो कमरो, 4 दिन कमरो, क्यों छाती रांदो कमरो? और समय चेंज होयो, होयो। पहली रसोइयां में ए मायां बायां काम करती, उणे केवती चौको। कई केवती? चौको। जणे काम भी होतो चोखो। हमें बा बणगी किचन। हमें बणगी किचन, बा किच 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 किच, घरूं बारे ही जावे कोनी, पछे घर में राजीपो कीकर रे? है कि नी? पहली रोटी बणावती तो गायां ने देवती कि नी देवती? और लास्ट वाली रोटी होती बा कुत्ता ने देवती। हमें पहली रोटी तो, क्योंकि घर रो धणी तो दुकान जावे, जणे पहली रोटी तो धणी ने, लास्ट वाली रोटी औलाद ने। पछे के राव जी, म्हारो तो धणी कांई है, गाय है। अरे रोटी वो गाय वाली खा रियो है, वा गाय ज है। धणी तो गाय है, पण औलाद कुत्तो पड़े ज्यूं मांयने पड़े। अरे वो रोटी कुत्ता वाली खावे। तो आप समझो, आज भी ये संस्कार बनाओ, पहली रोटी बननी तो गाय माता को देनी चाहिए और अंतिम रोटी कुत्ता ने दो, आपरे घर में कदी अन्न धन रे भंडार में कमी नहीं आवेला साहब, ये विश्वास मान के देखो, ये हमारा शास्त्र कहता है। हम झूठे हो सकते हैं, हाँ, शायद हमारे भजनों में कहीं कमी है, हम झूठे हो सकते हैं, लेकिन हमारा शास्त्र कभी झूठा नहीं हो सकता मेरे भाई। पहलो मिनट म्हाने दो, करां बेटा हूं बात। चारूं बेटा ने बुलान कियो, आनी भूंडो लगाओ। अलमारी में रुपया गेणा पड़िया, थे आपस में लीजो बांट। अबे म्हाने बुलावो आयो राम रो, बुलावो आयो। आवाज आनी चाहिए, बुलावो आयो। ये बात। धर्मराज जी के माता जी, 1 मिनट तो निकल गयो, अब पीछे कितना बचिया बताओ, पीछे कितना बचिया? चार। बस ये जागृति रखना। धर्मराज जी के हमें अब माता जी की एक एक मिनट की वैल्यू समझना। दूजो मिनट प्रभु म्हाने देवो, करां बहुआं सूं बात। दूजो मिनट प्रभु म्हाने देवो, करां बहुआं सूं बात हो, करां बींदणिया। चार बेटा रे चार बींदणिया। माता जी बींदणिया ने बुलाई, हाथ फेरिया, लाड करी, बींदणिया थे म्हारी बींदणिया नहीं हो, थे बहुआं नहीं हो, थे म्हारी भी बेटी हो। अगर आपरी बींदणिया ने आप बेटी बणान राखोला, तो आपरी बेटी ने भी फलाणे घर में वे बेटी बणान राखेला। क्योंकि आजकल सोच बहुत छोटी हो गई है। थे चाहो तो हैंगो कि म्हारो पावणो म्हारे बेटी ने कहे ज्यूं करे, चाहो कि नहीं चाहो? म्हारो जमाई है, म्हारे बेटी कहवे ज्यूं ज्यूं करे, चाहो? लेकिन आ नी चाहो कि म्हारो बेटो बींदणी कहवे ज्यूं करे। क्यों भाई? वो भी तो किनो न किनो पावणो ही है। गृह लक्ष्मी, लक्ष्मण रो तो नाम नी आयो। गृह लक्ष्मी, भोजन भजन लक्ष्मी नारी, ये चारों परदा हितकारी। और धीरज धर्म मित्र नारी, आपत्ति काल परखियो। जब घर में कष्ट आएगा, जब घर में विपता पड़ेगी, तो उस घर लक्ष्मी की पहचान होती है साहब, क्योंकि लक्ष्मी शक्ति हमेशा आगे रही है। शंकर भगवान का नाम आया, उससे पहले नाम आया गौरी। गौरी, आवाज आनी चाहिए, गौरी, सीता, राधे, लक्ष्मी, नारायण। नारायण लक्ष्मी तो नाम नहीं आयो, क्योंकि घर को संभालने वाली औरत होती है शक्ति। अगर घर में अगर लक्ष्मी अगर हो रही है, उन घर में कभी लक्ष्मी की कमी नहीं हो सकते साहब, ये विश्वास दिलाता हूं मैं। दूजो मिनट म्हाने दो, करां बींदणियों बात। अरे मैं तो घर ने बांध ने राख्यो, मैंने मेरी जिम्मेदारी पूरी निभाई। मैं तो घर ने बांध ने राख्यो, अबे थे संभालो परिवार। अब परिवार की जिम्मेदारी। ए भंडारा री चाबियां थाने। धर्मराज जी के माता जी 2 मिनट गया, अब कितना बचिया? लारे कितना बचिया? तीन। आई, जय हो माता जी। धर्मराज जी के माता जी, हमें माता जी केवण लागा, तीजो मिनट प्रभु म्हाने देवो। तीजो मिनट प्रभु म्हाने देवो, मैं करां पोता सूं बात। तीजो मिनट प्रभु म्हाने देवो, मैं करां पोता सूं बात वो, करां पोता सूं। चार बेटा रे सात आठ पोता पोतिया। हाथों आठू एक कारण होया करे साहब, औलाद मोटी हो जावे ना, तो माँ बाप रो जीव औलाद हूं हल्लो पोता पोतिया माथे। होया। हातों आठूं पोता पोतियां ने बुलान लाड करिया के हमें अचला रेजो। इता बर तो थारा माईत कूटता जण मैं बीच में आवती। मारे पोता पोतियां रे कोई हाथ नी लगावेला हमें। दादी सा तो सुरगा चाल्या। बच्चों को जैसे संस्कार सिखाओगे बच्चे वैसे ही संस्कार। अपन लोग कई बार केवा नी के बेटा थारे काको सा ने केजे मत आज पापा घरे मिठाई लेन आया, वो बेड़ा ही संस्कार सीखेला। घर में जिण टेम रा दुबात होवणी हरू जा जण देख लेवणो बच्चा में संस्कार गलत आवे। बेटो ने बींदणी होटल में भोजन करने जावे, घर में हऊ ने होरा दो जणा, घर में हऊ होरा दो, 7-8 साल रो एक पोतो, बेटो ने बींदणी होटल में जीमने जावे, जणे बेटो आपरी माँ ने केवे के माँ, पाखती भंडारो चल रियो है मिंदर में, थे दोनों जान उठे भोजन, आधो किलोमीटर ज आगो है, मैं आवांला, माने लेट वेला, थे जान उठे मिंदर में भंडारा में जान रोटी। वो बेटो सुण रियो है, वो 7-8 साल रो बालक, वो सुण रियो है। थोड़ी देर वो बच्चो कांई बोलियो, कह्यो, पिताजी, मैं जिण समय मोटो हूंला नी, तो मिंदर रे बिल्कुल खने घर बणाऊंला। कांई कियो? मैं मोटो हूंला जणे मिंदर रे बिल्कुल पास में घर बणाऊंला। आज दादा अन दादी ने तो आधो किलोमीटर भंडारा में जीमने जावणो पड़े, लेकिन थाने एन मंदिर रे खन्ने घर रही जणे थे रोज उठे भंडारा में होरा भोजन। बच्चों को संस्कार जैसे सिखाओगे वैसे ही उनमें संस्कार। पोता पोतियां ने केवण लागी, बेटा, दादी सा तो सुरगा चाल्या। ओ, दादी सा तो सुरगा चाल्या। कुण तो करेला थारा लाडी, बुलावो आयो नाही। दादी सा तो सुरगा चाल्या, कुण तो करेला थारा लाडी, बुलावो आयो नाही। संतो सुरगा सूं संदेश बुलावो आयो नाही रो। हमारी माता जी के लिए तालियां बजाओ सभी। तीजो मिनट म्हाने दो, करां पोता पोतियां हूँ बात। बेटा जी, दादी सा तो सुरगा चाल्या। जय हो माता जी, आपरो आशीर्वाद। माईतां रो आशीर्वाद ही औलाद वास्ते घणो ही है। जय हो, जय हो, जय हो। तीजो मिनट म्हाने दो, म्हे करां पोता पोतियां हूँ बात। ए बेटा जी, दादी सा तो स्वर्गा चाल्या, हमें कुण करेला थारा लाड, म्हाने बुलावो आयो। बोलो, बुलावो आयो। आवाज आनी चाहिए, बुलावो आयो। जय हो। धर्मराज जी के माता जी 3 मिनट निकल गया, अब पीछे कितना बचिया? हाथ खड़ा करके बताए, पीछे कितना बचिया? जय हो। धर्मराज जी पूछ्यो, माता जी अबे कुण है? माता जी के देखता जाओ। चौथो मिनट प्रभु म्हाने देवो। चौथो मिनट प्रभु म्हाने देवो, म्हे करां बैठी सेवा। चौथो मिनट प्रभु म्हाने देवो, म्हे करां बैठी सूं बात हो, करां बैठी सूं बात। चार बेटा माथे एक दो बेटियां। बेटी ने बुलान कियो, बेटी, एक भार म्हारे दिल माथे लेन जा रही हूँ। अगर जीता जी म्हारे हाथूं हो जातो तो मने खुशी रहती। माता जी कही के बेटी, मायरा री मन में रेवे, मायरा री मन में रेवे, भाई भरेला थारो बाती, बुलावो जायो रानी हो। मायरा री मन में रेगी, बीरो भरेला। सावण आवण के दिनों बिगड़ी सावरिया तेज। सावण आवण के गयो रे बिरलई रे सावरिया रे। अरे बेगो, अरे बेगो, अरे बेगो आ म्हारे बावजी राजा सुगना बकरा रे। अरे बेगो। अरे कोई दीजो रे संदेश म्हारे बीरा ने, संदेश म्हारे भाई ने, संदेश बीरा क्यों नी आयो रे, बीरा क्यों नी आयो रे। चौथो मिनट म्हाने दो, करां बैठी सूं बात। हे बेटी, जीवन में सब कुछ बात रो सुख है। मैं पति री सेवा करी, मैं म्हारी गवाड़ी ने संभाल राखी, मैं भगवान रा भजन करिया, मैं संगत करी, धर्म करियो, दान करियो, पुण्य करियो, लेकिन एक बात मन में लेन जा रही हूँ कि जीता जी थारे म्हारे हाथों मायरो कर देती। चौथो मिनट म्हाने दो, करां बैठी सूं बात। ए बेटी, मायरा री मन में रेगी, पर तू चिंता मत करजे, म्हारा दियोड़ा संस्कार म्हारे बच्चा में गलत नहीं हो सके। मायरा री मन में रेगी, पर भाई भरेला थारो भात, हमें म्हाने बुलावो आयो, बुलावो आयो, बोलो बुलावो आयो राम रो। धर्मराज जी के माता जी, 4 मिनट निकल गया। अब पीछे, पीछे कितना बचिया? पीछे अबे माता जी मिनट नहीं मांगे। माता जी कहने लगा, धर्मराज जी, आखिरी मिनट प्रभु म्हाने देवो। आखिरी मिनट प्रभु म्हाने देवो, म्हे करां पति सूं बात। आखिरी मिनट प्रभु म्हाने देवो, म्हे करां पति सूं बात, वो करां पति। वहां तक पहुंचने की कोशिश कीजिएगा आप लोग। वाह, बुढ़िया 70-72 साल का माजिया, आपरे पति रे आगे हाथ जोड़न खड़ी है, आंख्यां मूं आंसू ढळका री है और केवे, हे पतिदेव, 50-60 सालां रो आपरे साथ मारो साथ रह्यो, कदेई मारे वाणी कर्म मारे बोलचाल हूं कदी आपने अवड़ो दे दियो या आपने गले गलत बोल गई, तो भी मारा गलती माफ करजो, मारा।